पापा। हाँ। मैं कॉलेज जात हूँ। अच्छा। मोला पैसा वैसा दे ना, थोड़ा सा खर्चा के लिए चाहिए रहिसे। अइसे का? हाँ। देख बेटा, ते जोन कहिबे तोन पूर्ति करे बर तोर पापा जब तक के सांस चलत हे ना, जब तक बढ़िया पढ़ाहूँ लिखाहूँ, मस्त पढ़बे लिखबे, अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे। हाँ। का होगे लड़की ते का होगे, ते मोर एक बेटा के समान हस, है ना? हाँ। तो काकरो से लापरवाही मत करबे, अपन रद्दा में आबे, अपन रद्दा में जाबे। हाँ। अउ बढ़िया पढ़बे लिखबे बेटा। हाँ। मोर मान सम्मान ला बढ़ाबे बेटा। हाँ पापा। के पैसा देव बेटा? वही 100-50, 100 रुपया दे दो। ए ले, 100 रुपया ले बेटा, हैं? हाँ। ले जात हस ना? जा। Thank you papa. अउ आ जाबे बेटा जल्दी, हाँ? हाँ, ठीक। कॉलेज ले छुट्टी हो ते घर आ जाबे ना? हाँ, ठीक है पापा, मैं निकलत हूँ। हाँ। बाय। बाय बेटा। टाटा पापा। बाय। हेलो, सुन ना। मैं एक ठन बात बोलत रहूँ जानू, सुन ना। बड़ दिन होगे तोर से मुलाकात नहीं होए हे। मोला भी मन लगथे कि तोला देख लेतेंव, दो बोली बोल लेतेंव मया दया के, सुख दुख बता लेतेंव। हाँ, फिर का करबे, समय भी तो नहीं मिल पाए ना। पापा भी बहुत डांटथे और विश्वास भी बहुत करथे कि आजकल के दिन ठीक नहीं है ना, तेकर वजह से डांटथे। और विश्वास करथे कि मोर बेटी बहुत अच्छा है, समझदार है, लटर पटर में नहीं दिखे, लेकिन तोर बारे में अभी तक नहीं बताहूँ। सोचथों बताओं करके, फिर डर लगथे। सुन, सुन, मुलाकात करथन ना आज। बहुत बहाना करथों यार, तब जाके टाइम मिलथे। नाटक मत करना प्लीज। हाँ, ठीक है। चल ना, तो साइकिल कहीं कर रख दे। चल, कहीं छाया वाया। अरे, कोई ले जाही। गर्मी लगत हे। ये इलाका मोरे ना, तो टेंशन मत ले जान। कोई नुकसान नहीं करी ना? ओ, ओखर टेंशन मत ले, बिल्कुल टेंशन मत ले। ले रहन दे। कहाँ जाएंगे? चल ना, कोई छाया वाया में बैठ के आराम से प्यार भरी बात करबो। चल, चल, चला, चला बैठ। मोर सोना चांदी हीरा रे, तोर बिन ये दुनिया कीरा रे। मोर सोना चांदी हीरा रे, तोर बिन ये दुनिया कीरा रे। मन मा मोर एक ठन सपना हे। मोर हाथ में बहुत दुखत हे। अरे यार, चला उठा देते, चला। साइकिल चला चला के थक गया, चल मेरा गोद में उठा दे। ला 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 ला। गोरिया रे, तोर प्यार मा, हाय, बइहा बन जाथे। एकर प्रणाम करके बैठे जाथे। ले ना तो। सब बढ़िया। सब बढ़िया। कतना दिन हो गे रिहिस यार तोर से मिले। सही बात। तो तैं फोन नहीं करते ना, मैं पागल हो जाते पगली। अरे, अभी एग्जाम्स टाइम पास आ गे ना, पापा मना करथे मोबाइल चलाए बर। साले तबली खेरे, उहू मन ला रचे उचे लगत हे। का साले कोड़ो बोचो, कोड़ो बोचो कहिथे? कोन टूरी कस लगत हे? ये तो ढोल के टूरी कस लगत हे। जात हो, देखना चाही। शादी कब करबे? तो जब बोल पगली। बात करना घर में। तैयार हूँ, घर के मन मोर राजी हो गए। हाँ, बस। सच में? बस तोर पापा से बात करा दिया। हाँ। हाँ, जल्दी शादी कर लो। पापा, ठीक है। जात हो, ये टूरी के ददा ल बताहूँ ढोल ढोल ला। अच्छा मजा चघाहूँ एकर। ए भैया, भैया, ए भैया, ए भैया, ए भैया। काय रे? सुन ना गा। काय बात हे? वो का कहिथे ना, तोर बेटी स्कूल नहीं गे रिहिस गा? हाँ, वो तो कॉलेज गे, पढ़े लिखे बर गे। हाँ, हाँ, पढ़े लिखे बर गे हे। हाँ, हाँ। लेकिन ओती काय करत हे, एला जानथस? हरामखोर, तमाचा मार दूं। पढ़े लिखे गे हे, ते टूरी ह काय करही ते मेर? उल्टा सीधा बोलथस बे। इलू इलू करत हे गा, पेड़ मेरा। आय? इलू इलू करत हे। कोन टूरी हे रे? हाँ, तो टूरी, मैं साक्षात अपन आँखी में देखे हँव। आँख में देखे हस? हाँ। सही बोल, सही बोल। नहीं, मैं का झूठ बोलहूँ काका? अब मोला लेगबे देखाए बर? हाँ, मैं माँ कसम, चल ना, अभी चल ना का। ऐसे का? चल, सुन, चल। ते सही सही बोल बेटा, अगर सबूत दिखाबे ठीक हे, अगर ना कोई नहीं निकलिस ना, तोर तो नहीं। खाल ला खींच दूँ साले। अच्छा, अउ कहूँ निकल गे त? चल ना, चल ना तो देखा तो। अगर निकल गे त? अरे चल तो सही। चल। मैं मान नहीं सकों रे। चल ना। अरे चल। चल। चल बैठ। चल ना, चल ना। अरे चल। चल। चल बैठ। चल, चल। कस रे हरामखोर, नहीं तो बाप के नाम ला ते मिट्टी में मिलात हस। आज माँ बाप ह तोला कॉलेज भेजत हे, पढ़ लिही, दू अक्षर लिख लिही, कुछ बढ़िया, गुणवान हो जाही, कोई के नौकरी चाकरी लगही कहिके, अउ एकर आके ते ह, ये टूरा सब से, हराम, हराम, हरामखोर, मौज मस्ती करत हस, एकरे बर तोला पढ़ाथों, हैं? एकरे बर तोला पढ़ाथों, हैं? पैसा मांगे, पैसा दे, ते कोन हस रे साले, भाग साले, भाग, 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 भाग। Sorry uncle, sorry uncle. भाग, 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 चल, चल, ते घर में चल, घर में चल, तोला, ते बदनाम करत हस मोला आज, हैं? चल, चल, आज से तोर कॉलेज आना जाना सब बंद, हैं? ते माँ बाप के नाक ले कटवात हस, अउ तैं रे टूरा, साले नहीं तो ते भागथस कि नहीं भाग? Sorry uncle, sorry. चल घर। अरे चल। नहीं पापा। अरे नहीं पापा, नहीं पापा बोलत हस। अरे माँ बाप के नाक ले कटवात हस। आज से तोर पढ़ाई लिखाई सब बंद। ते चल घर। नहीं पापा। अरे छोड़, मोर पढ़ाई लिखाई छोड़, छोड़, मोबाइल छोड़, मोबाइल छोड़। नहीं पापा। हरामखोर नहीं तो, हरामखोर, चल घर, चल, चल। नहीं पापा। अरे मर जा ते, मर जा। आज से पढ़ाई लिखाई सब बंद। मैं दुनिया तेरी छोड़ चला। हाँ भाई गोंदू, जयराम। नंदलाल भाई, नंदलाल भाई, हम सब बढ़िया का? सब बढ़िया, सब बढ़िया। कैसे बढ़िया पगला दीवाना कर दिखत है? का बताओं नंदलाल भाई? हैं? ओ ढोल ढोल के टूरी कर यार, कतना मया करत रहेंव पगला। अच्छा? हाँ, आज पता नहीं कौन साले टूरा मन बता दिस, का चीज ले सिखो दिस यार। आज वो सीधा डायरेक्ट आके रंगे हाथ पकड़ लिस भाई। मैं बहुत चाहता हूँ यार ओला यार। ए साले टूरा तो मही ह पकड़वाए रहे हंव। अरे साले टूरा के हरकत ला देखत हंव त अइसना मर मुराज हे। रुक। हाँ, सुन ना। हाँ भाई। ले मैं बर्मन ला फोन लगात हंव, दिमाग लगात हंव। भाई, हाँ भाई, ठीक है? हाँ भाई। तोर काम हो जाए, मैं करहूँ। मैं नहीं रह सकूँ भाई ओखर बिगर यार। ले ना बे, वो अपन आदमी है नहीं। काम करा दे भाई बस यार। ठीक है भाई, मैं हाँ भाई। काम करा दूँ मस्त। हाँ यार। लगथे भाई बम्पर। बस, बस, ओखर टेंशन मत ले भाई। हाँ, ठीक है, मैं नहीं जी सकूँ पगला ओखर बिगर। ले न मैं जात हंव ना भाई, तो हाँ यार। टेंशन मत ले यार। ठीक भाई, ठीक भाई। रुक, अभी लगा लेथंव बर्मन ला, अब पूछ लेथंव एकर सिद्धांत का निकालंव। ए, हेलो, हाँ बर्मन भैया, जय राम गा। अरे सुन ना गा, एक ठा काम हे गा। अरे वो का हे ना, भोंदू ह प्यार करत हे एक झन, वो ढोल ढोल के टूरी मेर गा। अब ओला ना का हे, मही पकड़वा परे। अब ओला मिलाना मोरे काम हे, त का करंव भैया बता ना। अउ ढोल ढोल भैया ल मही नान परे। अच्छा, हाँ त ले चल ठीक हे, त मैं उसनेच करके पकड़ाहूँ थू ना गा। देख रे भैया, गड़त ले मार खा जाहूँ गा, उसने मत करवा गा। नहीं लगा, बन जाए। हाँ ले चल ठीक हे, त ठीक हे, ठीक हे, ठीक हे। कोनो हवा का गा? कोनो हवा? अरे, ये डौकी कहाँ लागे गा? आय, मैं तो डौका जात हों, मोर टूरी रहिथे, मैं रहिथों। ए, का होगे, का होगे वो? का होगे? काय बात हे ते में? मैं ना, हाँ। वो किराया घर म आए हों गा। अच्छा, बगल वाले घर किराया म हस? हाँ। अरे आना, घर डहन आना त का होगे त? हाँ। वो का हे ना, हाँ। मोर इहाँ के चाय पत्ती ह सिरा गे हे। अइसे का? हाँ। हाँ। तो वो चाय पत्ती दे देते, छोटी का चाय बना के पी लेते। अरे हबे पगली, हबे पगली, पारा परोस में रहिबे, ते एक दूसरा के हेल्प नहीं करबे, मदद नहीं करबे, तहूँ त नहीं बने। अरे आना, आना, अरे मैं था मोर भोग भी चला। ले बैठ ना, बैठ, बैठ। ले, कैसे करथस गा? नहीं, कहीं नहीं करो। ये दे, ये दे। त चाय पत्ती होती त दे देते कहिथों गा। अरे पगली, ते चाय पत्ती कहिथस? ते ह शक्कर भी कहिबे, शक्कर भी दूहूं, अदरक भी कहिबे, अदरक भी दूहूं, दूध वाली पीहूं के कहिबे ना, त भैंसी तक दूध दूहूं तोर बर ना। अउ सुन ना, हाँ। ए घर में हमन हा, मोर टूरी रहिथे, अच्छा। अउ मैं रहिथों। हाँ, हाँ। हाँ, मोर तो बाई ह खतम हो गे हे, अउ तोर डौका हे कि नहीं? वही तो मोरो हाल हे। मोर डौका ह ना, मोला छोड़ दिस भरे जवानी में, का बताऊं? ए ददा रे, मोर तो किस्मत खुल गे रे भाई, माँ कसम। त सुन ना, हाँ। सुन ना वो। हाँ। चल, हमर घर दुआर ला देख ले, ये दे, ये दे। त तोर टूरी हवय कहिथस, त तोर टूरी कति हे गा? वो ह? वो पढ़ाई लिखाई में बिजी होही, नहीं सो होही घर में। सुन ना, मैं कन तोर बर पानी ला देथों बहिनी, अब्बड़ दिन में आहस ना। पानी नहीं, वो चाय पत्ती। ले, मैं चाय पत्ती लात हों, लेकिन घर दुआर। लेकिन सुन ना, ओए। मोला बहिनी मत कहे कर गा। आय? बहिनी मत कहे। हाँ। अइसे मोरे लगे, माँ कसम दिल गदगद हो गे। ले, ते कन घूम, घर डाल घूम ले, मैं ला चाय पत्ती आय। हाँ। मोला दिखत नहीं हे। अच्छा, इहाँ हवय। जात हूँ, देखना चाहिए। अबो, ए, सुनत हे? मैं ना गोंदू के ओकर दोस्त हंव वो, मैं साड़ी पहिन के आए हंव तुमन ला मिलवाए बर। कहाँ हे गोंदू? गोंदू ओती बर हवय, तोर प्यार में पूरा पागल हो गे, दीवाना हो गे हे। अतक कइसे मिले बर नहीं जात रहिस वो? पागल हो गे वो? हाँ, त मिले बर कइसे नहीं जात रहे हे? मैं पहली पापा ल बोले रहे हंव। ले मोर जल्दी, स्कूल कॉलेज बंद करा दे, स्कूल के सहेली मन आथे, कोई कना मोला मिलन नहीं दे। ले मैं आ गे हंव, अब तो कोई टेंशन नहीं, जात हंव, तोर दादा आज फेर देख डरही, फेर नंगत ले ठठाही। सुन ना भाई, हाँ। तैं बने काम करे हस, लेकिन मोर खर्ची ते है ना, खबर ला नहीं, ओकर टेंशन मत ले, मैं तुमला मिलवाहूँ, तुमला मिलवाहूँ। हाल बेहाल के बता देना भाई। हाँ, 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 चल ठीक हे, तोर दादा फोन दा, जात हंव। हाँ। नान दे दे चाय ला। हाँ, हाँ, ये तो चाय पत्ती देत हंव। सुन ना गा। का हो गे वो? तोर बेटी कइसे एकदम तकलीफ लगत हे गा? आय? तकलीफ म हवय, सूते हे, खात पियत नहीं हे, तइसे लगथे मोला। अब का एक ठन बात ला तोला बताऊं वो? हाँ, हाँ। बताहूं ते बइठ ना, बइठ ना। नहीं, महूं माई लोगिन के जात हंव गा, बता दे गा। अब बात हे अइसन ढंग के, अब मोर एक झन लड़की करके बढ़िया कॉलेज में बढ़िया वो पढ़ात लिखात हे, है ना? अब रोज कॉलेज जाथे गा, गाड़ी में रोज आना जाना चलथे। अब मोला कोई अइसे कोई भनक मिलिस हे खबर कि कोई लड़का सन वो सांठ गांठ हे कहिके। अब मैं ना रंगे हाथ वो टूरा सन वो टूरी ल पकड़े हंव। तब मैं सोचे हंव, ते अतिक पन, माँ बाप हा, कि नाक ल ते कटवात हस टूरी, अइसे करके नंगत मारत पीटत लाएंव, अउ ओकर मोबाइल ल छीन लेंव, अउ घर अंदर ओला खुसेर दे हंव, ओकरे में रखवारी में बइठे हंव। त टूरा का जात हे? टूरा हा आय बर तो हमर सगा च हे। ठीक हे गा, सगा हे, त उनकर शादी बर बिहाव ला करा दे, काबर उमला उहुल धांधा हे, अउ उहू तकलीफ नहीं पात होही गा, दुल्हन के प्यार ला मिलवा देते रे। अब वो था ते है भाई, अब ले तहूँ कहत हस वो सही बात हे, लेकिन मैं है ना, अभी ओकर कॉलेज के पेपर हे, जब तक परीक्षा नहीं होही, जब तक मैं शादी ल ओकर अभी नहीं करंव। थोड़ा जल्दी कर ना, अइसे मोरो तोरो आना जाना लगे रही। गऊ? अरे दादा रे, माँ कसम, दीवाना बन गया। ले त ओकर परीक्षा होही, त हम फोन करके बुलवा दूहूँ अउ चट मंगनी पट बिहाव करवा दूहूँ। ले चल, ठीक हे, हाँ। मैं जात हंव, कल तोर चाय नान दूहूँ। आज सुन ले कल। मोर किस्मत खुल गे दादा। ए बेटी, ए बेटी। हाँ पापा। आ तो, आ तो, बैठ, बैठ, बैठ। आ तो बेटा। आ तो, आ तो। आ तो, आ तो। ले बैठ बेटी। चुप, चुप, रो मत ना बेटी, बैठ, कुर्सी में बैठ जा। अब जो होना है वो हो गे बेटा, काकरो प्यार मोहब्बत ला कोई रोक नहीं सके। कोई प्यार मोहब्बत करना कोई गलत चीज नो हे। अब तहूँ हा, वो लड़का हा सगा हे बेटी, सगा हे बेटी, मैं तोरो दुख ला, मैं हा, हैं? मैं नइ सहन सकों, मोरो दुख ला तहूँ नइ सहन सकस बेटा। त ते एक ठन काम कर ते बेटा, वो लड़का अब सगा हे ना, हमर सगा हे, हाँ। तो अइसे कर बेटी, ओला फोन कर ले, अउ वो अपन बाप ला धर के आ जाही, चट मंगनी पट बिहाव कर लेबो बेटा। सही बोलत हस बाबू। सही बोलत हँव बेटा, तोर दिल ला दुखाना नइ चाहूँ बेटा, है ना? ये ले, फोन कर ले, अपन बाबूजी ला धर के आ जाही। तोला बुला के फिर पीटबे। नहीं, नहीं, नहीं मारूँ बेटा, मोर ऊपर अतना तो विश्वास कर, हैं, हैं? मैं तोर बाप होथों बेटा, अइसे नइ करों रे मोर रानी। ये ले, ये ले, फोन कर ले बेटा, बुला ले ना, बुला ले, बुला ले। हेलो, भोंदू। हाँ, मैं बोलत हँव। हाँ, पापा मोबाइल दे दिए। सुन ना, ते अपन बाबू ले लेके मोर घर आ ना। पापा हमन के दोनों के रिश्ता ले बहुत खुश हे, काबर कि हमन एके सगा हन ना। जल्दी आ, जल्दी। हाँ, ठीक। पापा, वो आ रहे। आत हे ना, ले चल बेटी, अब तैयारी वारी कर लेथन। अब भाई आजकल तो कोई दुनिया भर के चट मंगनी पट बिहाव बेटा, 10 मिनट में भी काम ह निकल जाथे, है ना? ले बेटा, ले आवत हे ना, सगा मन निकल गे ना घर ले? हाँ। हाँ, हाँ, आतेच होही, हाँ। चल ना पापा, चल, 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 बला दिस, फोन कर दिस गा। हाँ। हाँ, चल गा, चल। ले चल, चल, चल। चल गा। कति ओकर घर हे? ए घर हरे। हाँ। हाँ, हाँ। चल। आओ, आओ। ले आवत हे। ले आओ। हाँ। ए, बैठ, बैठो, चप्पल लगा दे बेटा। हाँ। ले। जोहार ले, जोहार ले। बैठो, बैठो, बैठो। हाँ, हाँ, हाँ। पाँव पर ले जा। खुश रह बेटा, खुश रह। ले, बैठ, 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 बैठ। ए, बेटी, आ, पैर छू ले, सगा मन के पैर छू ले बेटी, आ जा, आ जा, आ जा। भोंदू आगे का? हाँ, हाँ, आगे बेटा। अरे। पैर छू ले बेटा। खुश रहो, खुश रहो, बढ़िया रहो। ए दे बाबू, अब फोन करके गुड़िया ल बुलाए बर मिही देव। हाँ। काबर तहूँ हमर कास्ट अस, हाँ। है ना, हमू मन तोर कास्ट अन, सगा सोगर अन। बात ये हे बाबू, सब ये चीज ला अइसे करना रहिस ना, त का मतलब हे तरिया में, नदिया में, मसान घाट में, हाँ, मिले बर, आए जाए बर? एमे का हे, एक तो घरों के बेइज्जती होथे, हाँ, हाँ। अउ गाँव में चार जगह हो हल्ला होथे। हाँ, हाँ। एमे का हे, माँ बाप के नाम हा नीचे हो जाथे, खराब हो जाथे, हाँ। कट जाथे। हाँ। अउ उही ले सुंदर ढंग के आते अउ चर्चा करते, हाँ, है ना? हाँ। तो कतना बढ़िया ये खुशी के बात हे। हाँ। तो बेटा, आज से मोर लड़की ल मैं अपन आप मन के हाथ धरा देथों, हाँ, बढ़िया पापा। दूधे खाहू, दूधे अचोहू। हाँ, पापा, हाँ। चलो, ठीक हे ना? ठीक हे। ले, हाँ। ले जा बेटा ना, हाँ। जा, जा। हाँ, ले। हाँ। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। हाँ, लेकिन एक चीज हे बेटा, हाँ। तहूँ पढ़ाई लिखाई करत हस ना, हाँ, पापा। कॉलेज ते पढ़ाई लिखाई ला बिल्कुल करते रहिबे। हाँ, अउ पापा। मोर बेटी ला यहू कॉलेज में हे, यहू बढ़िया पढ़ाई लिखाई, हाँ। ध्यान ला रखबे भाई, हाँ, पापा। है ना? हाँ, अउ परीक्षा जरूर देवाहू कॉलेज के, हाँ। ठीक हे बेटा? ले, चलो, चलो, चलो। पढ़ाई लिखाई में बढ़िया ध्यान रखो। हाँ? ओए। ये चाय पत्ती तोर इहाँ लेगे रहे ना? अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। ये चाय पत्ती। हाँ, हाँ। ये ले। हाँ, हाँ, चाय पत्ती लेके रहे। हाँ, हाँ। अच्छा, यही आगे ना मिलवा दे। हाँ, ये मिलवा डले हो। अब ये हाथ भी पकड़ा दे हो। पढ़ाई लिखाई बराबर ढंग से करही कहिके वो। हाँ, अब ये मन ह ये दे जावत हे। हमन जाबो। ले, जा बेटा। ले जात हन जा। हाँ, हाँ, दूधे खाहू, दूधे अचोहू। जोहार ले समधी महाराज। जोहार ले। हाँ, ले जात हन। ले, हाँ, हाँ। अपन रास्ता में जाहू, अपन रास्ता में आहू बेटा ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए, सुन ना। हाँ। अब तो लइका तो ओकर बिदा कर देंव। हाँ, हाँ। साथे में साथ धरा देंव, आजकल चट मंगनी पट बिहाव कहिथे। अब तो ते मोर रानी, माँ कसम, मोर से ते दूधे खाबे, दूधे अचोबे, तोला ओ दिन से देखेंव ना, ते दिन से मोर दिल ह गदगद होगे रे, मोर पंथी, मोर सुआ, मोर हीरा, मोर मोती, अतेक स्मार्ट लड़की पाके मैं जिंदगी में सोचे रहेंव, माँ के कसम दिल गदगद होगे। तोर दाई डउका होगे, तोर दाई डउका होगे। कस रे साले भी तो। हैं? अच्छा, तोला आज जानेंव बेटा। सुन ना, सुन ना काका, हाँ, सुन ना। हाँ, बोल। वो का हे ना, हाँ। मतलब मिलवाए खातिर मोर ये सब करे पड़िस गा, काबर? हाँ। वो पूरा बइहा पगला कस होगे रिहिसे, तो मोर देखे नहीं सकिस। तेकर सेती मैं उदिम ला करेंव काका, तोर पाँव परत हंव गा। साले, नहीं तो मोर साले बिगाड़ कर देस रे, साले चोर बहुत कमीना हस ते रे। सब चाल तोरे रहिसे बेटा। अब का कहूँ, जो होना है सो होगे। होगे। लेकिन ते अब घर ले निकल अब। ले मैं जात हंव। अब सुन ना काका। ओए। अब तोर बेटी के बिहाव कर देस। हाँ। चट मंगनी पट बिहाव कर दे। मैं तो डीडवा राम हो गेंव रे। हैं? मैं तो डीडवा राम हो गेंव। मोर बर एक आध झन लानतेस का? का यार, मोरे बर नहीं मिलत हे तो तोर बर? साले कोई बाजार में किलो में तौलात हे, ते मैं 1-1.5 किलो तोर बर ला लेतेंव। चल जा, चल जा, काली मिलबो रे, घूमे जाबो।